मांगती सन 2 लाख 4 लाख, बाकी ओसे कई गुना बेसी दहेज पतो आई त लेके आई। ऊ कैसे अम्मा जी? अरे वो वैसे कि अपना माई बाप के अकेला औलाद बिया। हम सोचत रहनी है ना ये अपन सारा जमीन जायदाद तोरा ससुराल वाला के नामे कर दी ना माँ। नमस्ते प्रणाम, आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस। ता आज जोना ट्रेलर के रिव्यू बा ओकर नाम बा बिटिया दामाद। जी हाँ, V4U भोजपुरी यूट्यूब चैनल पर आज सुबेरे ही रिलीज भइल बा। जोना के डायरेक्टर बाड़े अजय कुमार झा जी। स्टार कास्ट में मेघा श्री, राकेश बाबू और भी अनेकों कलाकार बाड़े। त कहानी बा एगो ऐसन परिवार के जहाँ पर एगो बेटा के बियाह खातिर लड़की खोजा रहल बा और एगो घर बा जहाँ पर सिर्फ इकलौता बेटी बाड़ी और मतारी बाड़ी। दोनों मतारी बेटी एक साथे रहेली, एक दूसरा से बहुत ही अच्छा लगाव से। लेकिन जो लड़का के घर वाला होला वो लड़की से बिना दहेज के ही शादी करा देले अपना बेटा के, ताकि ओकर जोन पूरा प्रॉपर्टी बा उ बाद में हमनी के हो जाई। कैसे कि वो लड़की कोनो भाई बहन और कुछ ना रहेला। लेकिन यही बीच वो लड़की के एगो चचेरा भाई रहेला जो कि ओकरा संपत्ति पर उहो नज़र रखले रहेला और सब केहू के नज़र वो लड़की के संपत्ति पर ही रहेला। यही चलते ओकर बहुत ही दुलार होला, भाई के तरफ से भी ससुराल के तरफ से भी। जब सास बीमार होली तब दामाद भी ओके लेवे जाला और पूरा घर ओकर अपन सास समधिनी के लेवे जाला, अपना घर में रखेला, सब कुछ प्यार आशीर्वाद करेला, सेवा पानी करेला। लेकिन पोल तब खुलेला जब बेटी से ओकर माई कहेली कि हम अपन सारा प्रॉपर्टी तोहर ससुराल वाला के नाम कर देता नहीं, हम कितना दिन जीवे करम। तब बेटी माना कर देली और तब होला घर में कलेश कि बेटी काहे माना कर देली अपन मतारी के सारा प्रॉपर्टी हमनी के नाम करेला। एकरा अलावा जोन चचेरा भाई होला उहो जाके अपन चाची के कहेला कि अपन सारा प्रॉपर्टी हमरा नाम कर दी। लेकिन उहो जोन मतारी बड़ी वो माना कर देली कि सारा प्रॉपर्टी हमार बेटी के नाम पर रही। एकरा बाद सब के ओकरा ताना देवे लागेला, मारे लागेला और भी बहुत सारा चीज़ होला। लेकिन बेटी और दामाद अपन माई के साथ खड़ा रहेले, दामाद अपना सास के साथ खड़ा रहेला, ओकर सेवा पानी करते रहेला। लेकिन अचानक एक दिन जोन माई बा वो कहीं पर भाग जाली और सब केहू के खोजे लागेला। लेकिन तभी कुछ ऐसा होला जोना से पूरा रुख ही बदल जाला। वो माई के हो जाला देहांत और फिल्म के हो जाला एंडिंग। ए तरीका से तो एगो पारिवारिक सिंपल साधारण फिल्म बाड़ी, कोनो क्लाइमैक्स वगैरह इतना खास ना बा कि सस्पेंस हो कुछ हो, लेकिन एगो भरपूर पारिवारिक फिल्म बा। आप लोगन के देखे में मजा आई। तो रिव्यू पसंद आयल बा तो वीडियो के लाइक करी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करी। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में, तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।